बाबा, रे मेरे भोले, तेरी होरी रे जय जयकार, जगत में रे डंका बाज रहा। कौन कौन बाबा भोलेनाथ से प्यार करता है? जो बाबा भोलेनाथ से प्यार करता है वो तो हाथ सीधे खड़े कर ले, और जो आज दुश्मनी पे आ रहे हैं वो बेशक नीचे कर लेना। और बाबा भोलेनाथ की सेवा दोनों हाथों की तालियों से करते हुए चलेंगे गुरु महाराज, और कहेंगे क्या? हो मेरे भोले, मेरे भोले, तेरी हो रही जय जयकार, जगत में डंका बाज रहा। हो मेरे भोले, तेरी हो रही जय जयकार, जगत में डंका बाज रहा। हो मेरे भोले, तेरी हो रही जय जयकार, जगत में डंका बाज रहा। हो मेरे भोले, तेरी हो रही जय जयकार, जगत में डंका बाज रहा। जगत में डंका बाज रहा, जगत में डंका बाज रहा, जगत में डंका बाज रहा, जगत में डंका बाज रहा। हो मेरे भोले, तेरी हो रही जय जयकार, जगत में डंका बाज रहा। हो मेरे भोले, तेरी हो रही जय जयकार, जगत में डंका बाज रहा। और बाबा भोलेनाथ के बड़े लाडले भक्त, जिन्होंने 100 रुपए से बाबा के श्री चरणों में भजन का मान सम्मान किया, और हमारे गुरु महाराज जो अपना प्यार आशीर्वाद हमारे ऊपर हमेशा बना के रखते हैं। भाई, एक बार जोरदार तालियां चाहूंगा आप सभी से, जोरदार तालियां। मुझे ऐसा लग रहा है जैसे आपको प्रसाद नहीं मिला दिखे, सब भूखे बैठे हो। किस किस ने बाबा भोलेनाथ का आज यहाँ प्रसाद लिया है, हाथ उठा के बताएं। आपको नहीं मिला? कोई बात नहीं, सुबह मिलेगा। क्योंकि जो भी आज यहाँ सच्चे मन से, जो भी आज सच्चे मन से यहाँ बैठ के बाबा भोलेनाथ के भजन और गुरु महाराज की सेवा में रहेगा, ये समझो पूरी छत्र छाया गुरु महाराज की उनके ऊपर होगी। बोलो शंकर भगवान की, भगवान की। हाँ। नीलकंठ धन धाम बनाया, नीलकंठ धन धाम बनाया, तेरा रे सच्चा नाम बताया, तेरा मेरे भोले, तेरी हो रही जय जयकार, जगत में डंका बाज रहा। और बोलो शंकर भगवान की। और आदरणीय महंत ईश्वर दास जी के शिष्य इलायचीपुर लोनी से 500 रुपए से गुरु महाराज के और बाबा भोलेनाथ के भजन का सम्मान करते हैं। बाबा भोलेनाथ अपनी कृपा इसी तरह बना के रखे। बोलो सच्चे दरबार की, दरबार की। और बता दिया कि जिंदगी में कभी खुशी तो कभी गम होता है, कि जिंदगी में कभी खुशी तो कभी गम होता है। और बाबा भोलेनाथ के भजनों में तो तालियां वही बजाता जिसकी बाजुओं में दम होता है। उठा के दोनों हाथ बिल्कुल सीधे और तालियों की सेवा भोलेनाथ की करते हुए आइए गुरुजी। और एक बात और कहूंगा, जो बाबा के दरबार में नाच लेता है, भोले बाबा के चरणों में नाच लिया, उसको दुनिया के सामने नाचने की जरूरत नहीं है। क्योंकि दुनिया के सामने नाचोगे तो पता नहीं कोई अच्छा बताएगा, कोई बुरा बताएगा। और जो बाबा भोलेनाथ की मस्ती में नाच लिया, उसको किसी के सामने नाचने की जरूरत नहीं है। बोलो गुरु महाराज की। और जिसको हाजिरी लगानी है बाबा भोलेनाथ के चरणों में, आके बिल्कुल प्यार से लगाए, क्योंकि आज की रात्रि बड़ी अनमोल है। और इस रात्रि को बाबा भोलेनाथ के श्री चरणों में, सभी बाबा के श्री चरणों में अपनी हाजिरी भरते हुए चलेंगे और कहेंगे क्या? मेरी डोर बाबा तेरे हाथ में। कौन कौन मानता है कि हमारी डोर मेरे भोले बाबा के हाथ में है? जो भोले बाबा से प्यार करता है, उठा के दोनों हाथ और तालियों की सेवा देते हुए चलेंगे और कहेंगे क्या? मेरी डोर भोले तेरे हाथ में, नचाए जा, नचाए जा, नचाए जा। मेरी डोर भोले तेरे हाथ में, नचाए जा, नचाए जा, नचाए जा। मेरी डोर भोले तेरे हाथ में, नचाए जा, नचाए जा, नचाए जा। मेरी डोर भोले तेरे हाथ में, नचाए जा, नचाए जा, नचाए जा। मेरा चलता ना जोर, मैं ना मांगू कुछ और। चलता ना जोर, मैं ना मांगू कुछ और। मेरा चलता ना जोर, मैं ना मांगू कुछ और। बस चरणों में हाजिरी लगाए जा, मेरी डोर भोले तेरे हाथ में। मेरी डोर भोले तेरे हाथ में, नचाए जा, नचाए जा, नचाए जा। अरे नाच लो। ताली बजाओ। क्या बात है? बोलो शंकर भगवान की। सारे ही जहां का ये तो ध्यान रखते, सारे ही जहां का ये तो ध्यान रखते। अपने प्यारे भक्तों का मान रखते, अपने प्यारे भक्तों का ध्यान रखते। सारे ही जहां का ये तो ध्यान रखते, सारे ही जहां का ये तो ध्यान रखते। अरे अपने प्यारे भक्तों का मान रखते, अपने प्यारे भक्तों का मान रखते। तेरे हाथ मेरी डोर, मेरा नहीं कोई और, नहीं कोई और। तेरे हाथ मेरी डोर, मेरा नहीं कोई और, डोर मेरा नहीं कोई और। जो भी खेल है भोले जी तू खिलाए जा। बोलो शंकर भगवान की। और एक भजन और छोटा सा, सभी खड़े रहेंगे कि गौरा मैया की।